फ्रेंड्स जदि कौन स्त्री आपण स्नेह प्रेम संभोग संपर्कर आशा प्रत्याशा को रखिंट मात्र ताहा कौन ना कौन बाटर कटि जाऊँगी आपंकर संपर्क स्थापन हो पारना तेबे आज क्षुद्र भिडियो जो शक्तिशाली वशीकरण तंत्रोक्त प्रयोगटी शेयर करुच्ची यह ध्यान सहकार शुणु जहाद्वारा कि आपण से स्त्री को निमिषक प्राप्त करें आपंकर नैसर्गिक प्रेम संपर्क हो किंबा जदि आपंकर भाउज संपर्कित सी अच्छा गृहर किंबा साही पड़िशार आपण संभोग संपर्क चाहूँगी मात्र ताहा कौन बाटे संभव हो पारना देखिए से ही स्त्री आपंकर निश्चित संभोग संपर्क स्थापन हो पार तेबे एथिरे आपंकर कौन मंत्रोक्त प्रयोग नहीं जदिओ खूब शक्तिशाली तंत्रोक्त क्रियाटी जेपर्यंत यही वस्तु को आपण माने कौन भारी जिनस तले चापिकी रखिबे से पर्यंत से स्त्री आपण पाखरे दमित होई रहिबो आपनकर प्रत्येक कथा बोलू को मानि चलिबो ताको आपण जहा मध्य निर्देश करिवे से सेतुर अमान्य हबो नाही एवं जेतबेले आपनको लागिबो कि से स्त्री सह आपनकर आगो को संपर्क बढ़िबार नाही सेति बेले आपण यही जिनसटी को से भारी वस्तु तलू बाहर करी भारी वस्तु समेत आपण यहाको नेकरी जल प्रवाहित करदेवे किंबा निर्जन प्रांतर में पोती देकरी आसबे जद्वारा कि से आपण ठारू मुक्त होइजिबे तेबे एई स्वतंत्र तंत्रोक्त वशीकरण प्रक्रियाटीर समस्त रूपरेख को आपण मन जानिया पई भिडियोर शेष पर्यंत निश्चित भाव देखंतु जदि आपण कोनसी ना कोनसी स्नेह प्रेम संभोगजनित संपर्क में व्यथित अच्छा निश्चित भाव में यही भिडियो आपको यथोचित साहाय्य करिवो एवं जदि चैनल को आज प्रथम बार आसछंती कंटेंट आपको रुचि रोची सदा सर्वदा यही कंटेंट प्राप्त करने चैनल कड़े लाल कलर सब्सक्राइब बटन क्लिक करी बेल आइकन क्लिक करी ऑल नोटिफिकेशन पर क्लिक करी चैनल को सब्सक्राइब कर जेभली कि आमे जेतल नुआ नुआ वीडियो अपलोड करिवु तार सर्वप्रथम नोटिफिकेशन आपन पाखरे पहुंची जिवो एवं से सब को आपण माने सर्वप्रथम देखिकरी निश्चित ज्ञान आहरण करि परिबे। एवं फ्रेंड्स एबस नजर पकेबा शक्तिशाली तंत्रोक्त वशीकरण क्रिया जहाँ माध्यम रे कि आपण जो स्त्री को टार्गेट रखुचंती से आपनकर गृह रही थांतु किंबा घर बाहर रही थांतु जदि आपनकर कोनसी भाउज संपर्कित स्त्री सह गुप्त संभोग संपर्क चाहूँगी आपंकर कथबार्ता अच्छी सेमिति मन दियानिया भल पाइबा संपर्क मध्य अच्छी मात्र असल रे संभोग संपर्क आपन चाहूँगी किंतु ताहा कौन सी बाटे संभव हो पारना लज्जा संकोच वशत जदि से स्त्री आपण पाखरे समर्पित हो पारु न थाए किंबा तार पारिवारिक संपर्क को चाहिए काले किसी असुविधा घटिबो एभली किसी से भाबु थाए तेबे अत्यंत आश्चर्यजनक भाव में आपनकर यही क्रिया माध्यम एभली एक परिवेश सृष्टि हो जो परिवेश कि से आपण पाखरे समर्पित हब एवं आपनकर तासह संभोग संपर्क स्थापन होला पर मध्य काहारी पाखक ए खबर ज्ञात हब नाही जद्वारा कि ना आपनक उपर कोनसी आँच आसीबो किंबा से स्त्री उपर मध्य कोनसी आँच आसीबो एभली चमत्कार तंत्रोक्त वशीकरण क्रिया केवल ध्यान सहकार शुणु जदि कौनसी स्त्री को नहीं आपण मर्माहत चिंता अवस्था अच्छी जे आपनकर संपर्क स्थापन हो पारना देखिए चमत्कार ढंगरे ये समस्त संगठित हम तेबे एथिपई आपन को कौन सी मंत्र प्रयोग नहीं जेतबेले यहाको जेकोसी भाई बा भौणी सामान्य प्रचेष्टा कले करिपारिबे जेहेतु यह समस्त क्लेश रहित अटे एवं समस्त बारण रहित अटे तेबे आपण माने कोन करिवे ध्यान सहकारे शुणु आपण से स्त्री जो स्त्री को आपण माने एही वशीकरण क्रिया रे शामिल करूचंती तंकर एक क्षुद्र पिंधा कपड़ा आनिबा दरकार जहाँकि सफा होई नथिबो अर्थात से पिंधुथिबे मैला हो गला परे ताको से सफा करके धोई नथिबे एही भली गोटे कपड़ा जेकोसी क्षुद्र कपड़ा हेले चलिबो तांकर पिंधा कपड़ा जेकोसी गोटे क्षुद्र अंश आपण संग्रह करिवे ता नुआ होइता पुराना होइता सेते कोनसी जायस नाही किंतु ता धुआ होई नथिबो तांकर देहर गंध एवं मली जे भली भाव से कपड़ा रे थिबो अर्थात तंत्रोक्त भाषा रे यह होची गोटे मनुष्यर शरीर औरा जहाँकि तार पोशाक पत्र छपेकी थाए आपनकर एही औरा माध्यम रे ही शक्तिशाली तंत्रोक्त वशीकरण क्रियाटी को संपादन करने अच्छी तेबे आपण माने जेकोसी नूतन अथवा पुरातन से ही स्त्री पिंधुवा बसन क्षुद्राति क्षुद्र अंश आपण संग्रह करेंगे परवर्ती जिनस आपको संग्रह करने पड़ो ता गोटे लाल मार्कर पेन किंबा लाल पेन आपण माने यही दुई गोटे जिनस को संग्रह कर सारा पर जेकोसी शनिवार दिन रात्र समय आपण माने क्रियाटी करेंगे कौन करेंगे आपण माने यही कपड़ा उपरे यही मार्कर पेन सहायतार किंबा लाल पेन सहायतार गोटे नंबर कौची से नंबर को यही कपड़ार कौन से एक कोण अंश लिखिदेवे एवं लिखि सारा परे
ଆପଣ ତାକୁ ଭଲ ଭାବରେ 4 ଖଣ୍ଡ କରିକି ଭାଙ୍ଗିଦେବେ। କପଡ଼ାଟିକୁ ଫୋଲ୍ଡିଂ କରିକି 4 ପରସ୍ତ କରି ଭାଙ୍ଗିଦେବେ ଏବଂ ଭାଙ୍ଗି ସାରିଲା ପରେ ଆପଣଙ୍କର ଗୃହର କୌଣସି ଏକ ଅଂଶ ଯେଉଁ ଅଂଶରେ କି ଆପଣଙ୍କର କେହି ସହଜରେ ପହଞ୍ଚି ପାରିବେ ନାହିଁ ସେଭଳି କୌଣସି ନିଭୃତ ସ୍ଥାନରେ ଆପଣମାନେ ଏହି କପଡ଼ାଟିକୁ ନେଇକରି ଗୋଟିଏ ଭାରି ଇଟା ତଳେ ହେଉ କିମ୍ବା ଭାରି ପଥର ତଳେ ହେଉ ଚାପିକି ରଖିକି ଆସିବେ। ଏହାକୁ ଶନିବାର ଦିନ ରାତ୍ର ସମୟରେ କରିବେ, ଯେତେବେଳେ କି ଆପଣଙ୍କ ଗୃହଟି ଶାନ୍ତ ସ୍ନିଗ୍ଧ ପରିବେଶରେ ଭରିଥିବ, କେହି ଆପଣଙ୍କୁ ଡିଷ୍ଟର୍ବ କରିବା ପାଇଁ ନଥିବେ ଏବଂ ଆପଣଙ୍କର ଏ କ୍ରିୟା କାହାର ଦୃଷ୍ଟିଗୋଚର ହେଉନଥିବ ଏବଂ କ୍ରିୟାର ଉପରାନ୍ତ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କର ଏହି କପଡ଼ା ପାଖରେ କେହି ଯେମିତି ପହଞ୍ଚି ପାରୁନଥିବେ, ଦ୍ୱିତୀୟ ବ୍ୟକ୍ତିର ହସ୍ତ ସ୍ପର୍ଶ ହେଉନଥିବ। ଏତିକି ମାତ୍ର ସତର୍କତା। ପ୍ରାଥମିକ ହେଉଛି ତାଙ୍କର କପଡ଼ାଟିଏ ଯୋଗାଡ଼ କରିବା ଏବଂ ଦ୍ୱିତୀୟ ହେଉଛି ଏକ ଏକାନ୍ତ ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଏକାଞ୍ଚନ ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଆପଣମାନେ ଏହି କ୍ରିୟାଟିକୁ କରିକିରି କପଡ଼ାଟିକୁ ସମସ୍ତଙ୍କର ନଜରରୁ ବଞ୍ଚେଇକି ରଖିବା। ଯଦି ଆପଣମାନେ ଏହି କ୍ରିୟାକୁ ଏହିଭଳି ଭାବରେ ସମ୍ପାଦନ କରିନେଲେ ତେବେ ଜାଣନ୍ତୁ ରାତ୍ରି ପାଇବା କ୍ଷଣି ହିଁ ତାଙ୍କର ମନ ମସ୍ତିଷ୍କ ଇନ୍ଦ୍ରିୟ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଚଳଚଞ୍ଚଳ ହୋଇ ଉଠିବ। ସେ କିଭଳି ଆସି ଆପଣଙ୍କୁ ଦେଖା କରିବେ, ଆପଣଙ୍କ ସହ ସମ୍ପର୍କ ସ୍ଥାପନ କରିବେ, ସେ ନିଜେ ମଧ୍ୟ ଜାଣିପାରିବେ ନାହିଁ। ଏକ ତନ୍ତ୍ରୋକ୍ତ ସମ୍ମୋହନ ବାତାବରଣ ସେହି ସ୍ତ୍ରୀର ଚତୁଃପାର୍ଶ୍ୱରେ ବୁଲିବା ପାଇଁ ଲାଗିବ, ଯାହାଦ୍ୱାରା କି ସେ ଯେତେବେଳେ ଆପଣଙ୍କ ସହ ସମ୍ପର୍କରେ ଲୀନ ହେବ ସେତେବେଳେ ନା ତାର ପାଖ ଲୋକ ଜ୍ଞାତ ହୋଇପାରିବେ କିମ୍ବା ଆପଣଙ୍କର ପାଖାପାଖି ଲୋକ ଜ୍ଞାତ ହୋଇପାରିବେ। କେବଳ ଯାହା ଆପଣ ତାଙ୍କଠାରୁ ଚାହିଁଛନ୍ତି ତାକୁ ଏହି ତନ୍ତ୍ରୋକ୍ତ ବଶୀକରଣ କ୍ରିୟା ମାଧ୍ୟମରେ ହିଁ ପ୍ରାପ୍ତ କରିବେ, ଯାହାଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କର ସ୍ୱାର୍ଥ ସିଦ୍ଧି ହୋଇପାରିବ ଏବଂ ଏହି ତନ୍ତ୍ରୋକ୍ତ ବଶୀକରଣ କ୍ରିୟାର ସଫଳ ସମ୍ପାଦନ ଘଟିବ। ତେବେ ଯେଉଁ ନମ୍ବରଟିକୁ ଆପଣମାନେ ସେହି କପଡ଼ାର ଯେକୌଣସି କୋଣରେ ଲେଖିବେ ତାକୁ ମୁଁ ଏଇଠି ସେୟାର କରୁଛି। କାଗଜ କଲମରେ ଟିପି ନିଅନ୍ତୁ। ଆପଣଙ୍କର ନମ୍ବରଟି ରହୁଛି 72717271। ଆପଣ ଏହି ନମ୍ବରଟିକୁ ଲାଲ ମାର୍କର ପେନ୍ କିମ୍ବା ଲାଲ ପେନ୍ ସହାୟତାରେ ସେହି କପଡ଼ାର କୌଣସି ଗୋଟେ କୋଣରେ ଲେଖିବେ ଏବଂ ଏହାକୁ ଯେଉଁଭଳି ଭାବରେ ବିଧି ସେୟାର କଲି ଆପଣ କୌଣସି ନିଭୃତ କୋଣରେ ଏହାକୁ ସେଭଳି ଭାବରେ ନିଜର ଗୃହର ଚାପିକି ରଖିଥିବେ, ଭାରି ପଥର ହେଉ କିମ୍ବା ଭାରି ଇଟା ସହାୟତାରେ ହେଉ ଏବଂ ଯେପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଏହା ସେହି ଜାଗାରେ ଚାପି ହେଇକି ରହିଥିବ ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେହି ସ୍ତ୍ରୀର ମନ ମସ୍ତିଷ୍କ ଇନ୍ଦ୍ରିୟ ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ବନ୍ଧା ପଡ଼ିଥିବ। ଆପଣ ତାଙ୍କଠାରୁ ଯେତେଥର ମଧ୍ୟ ସମ୍ପର୍କ ଚାହୁଁଥିବେ ସେ ଆପଣଙ୍କୁ ଅନ୍ୟାୟସରେ ପ୍ରଦାନ କରୁଥିବ ଏବଂ ଯେତେବେଳେ ଆପଣଙ୍କୁ ଲାଗିବ ତା ସହ ଆଉ ସମ୍ପର୍କ ରଖିବାର ଆପଣଙ୍କର ନାହିଁ, ସେତେବେଳେ ଆପଣ ଏଇ ଜିନିଷକୁ ନେଇକରି ପାଖାପାଖି କୌଣସି ଯଦି ପ୍ରବାହିତ ନଦୀ ଜଳ ନାଳ ଜଳଧାର ଅଛି ଆପଣ ସେ ସ୍ଥାନରେ ପ୍ରବାହିତ କରିଦେବେ। ସେ ପେନ୍ ଯେଉଁ ବ୍ୟବହାର କରିଥିଲେ ସେ ପେନ୍ এই କପଡ଼ାରେ ଯେଉଁ ନମ୍ବର ଲେଖା ହେଇକି ଅଛି ଏବଂ ଭାରି ଇଟା ହେଉ କିମ୍ବା ପଥର ହେଉ ଏ ସମସ୍ତକୁ ନେଇ ସେଠି ପ୍ରବାହିତ କରିଦେବେ। ନାହିଁ ତ ଯଦି କୌଣସି ଜଳଧାର ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ପ୍ରବାହିତ ହେଉନାହିଁ ତେବେ କୌଣସି ଏକ ନିର୍ଜନ ପ୍ରାନ୍ତରକୁ ଯାଇକରି ଆପଣମାନେ ଗାତ ଖୋଳିକରି ଏ ସମସ୍ତ ଜିନିଷକୁ ପୋତି ଦେଇକରି ଆସିବେ। ଆପଣମାନେ ଯଦି କ୍ରିୟାଟିକୁ ଏଭଳି ଧ୍ୟାନ ସହ ଥରେ କରିନେଲେ ତେବେ ଆପଣମାନଙ୍କ ଜୀବନରେ କୌଣସି ସ୍ନେହ ପ୍ରେମ ସମ୍ଭୋଗଜନିତ ସମସ୍ୟା ରହିବ ହିଁ ନାହିଁ। କ୍ରିୟାଟିକୁ ଆପଣମାନେ କରନ୍ତୁ। କିଭଳି ଚମତ୍କାର ଘଟୁଛି ମୋତେ କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ସେୟାର କରନ୍ତୁ। ଭିଡ଼ିଓ ଭଲ ଲାଗୁଥିଲେ ଲାଇକ୍ କରିବା ପାଇଁ ଭୁଲନ୍ତୁ ନାହିଁ, ସାଙ୍ଗସାଥି ମହଲରେ ସେୟାର କରିବା ପାଇଁ ମଧ୍ୟ ଭୁଲନ୍ତୁ ନାହିଁ। ଭିଡ଼ିଓର କ୍ଷୁଦ୍ର ପରିସର ମଧ୍ୟରୁ ମୋତେ ଏଠି ବିଦାୟ ଦିଅନ୍ତୁ। ପୁଣି ଆପଣମାନଙ୍କ ସହ ଦେଖା ହେବ ଆଉ ଏଇଭଳି ଏକ ଶିକ୍ଷଣୀୟ ଭିଡ଼ିଓରେ। ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଆପଣମାନେ ସମସ୍ତେ ମଙ୍ଗଳମୟଙ୍କ କୃପାରୁ ଭଲରେ ଥାନ୍ତୁ। ରହୁଛି।